मनावा करे सोनभद्र घूमे के अरबू बड़ी मनावा करे कैसे चली दूधी बजरिया कैसे चली दूधी बजरिया बाटे पिया घरे कैसे चली रामस्कंद सहरिया बाटे पिया घरे बाटे पिया घरे बाटे पिया म्यूजिक बाय विकास राज मुजफ्फरपुर। बाटे लोगन के महीना खरीदाई सामान कुल्हिने बता के बात मानो ये अरबू देनी दर्जा हम रउआ देवता के बाटे लोगन के महीना खरीदाई सामान कुल्हिने बता के बात मानो ये अरबू देनी दर्जा हम रउआ देवता के रही रही हमरो ससुररिया मन नहीं करे रही रही हमरो ससुररिया मन नहीं करे कैसे चली रेणुकूट सहरिया कैसे चली रेणुकूट सहरिया बाटे पिया घरे कैसे चली बिंढमगंज बजरिया बाटे पिया घरे बाटे पिया म्यूजिक बाय विकास राज मुजफ्फरपुर। चूड़ी चौपन से ले हो लेब काजल घोरावल बजरिया से साड़ी साहगंज से चाही होठा लाली चाही बड़ा सहरिया से चूड़ी चौपन से ले हो लेब काजल घोरावल सहरिया से साड़ी साहगंज से चाही होठा लाली चाही बड़ा सहरिया से शैलेश प्रेमी समाही में चली है होखते सबेरे कुनाल बर जसनी दिस भी चली है होखते सबेरे कैसे चली मेयरपुर बजरिया कैसे चली मेयरपुर बजरिया बाटे पिया घरे कैसे चली डाला बजरिया बाटे पिया घरे सोनभद्र घूमे के अरबू बड़ी मनावा करे कैसे चली दूधी बजरिया कैसे चली दूधी बजरिया बाटे पिया